गांव पथरी। सर, एक से। अउ ये विधानसभा धरसीवा के मैं जोहार छत्तीसगढ़ पार्टी के प्रत्याशी रहे हंव। अउ ये जेन अडानी पावर प्लांट के विस्तारीकरण बर आज जनसुनवाई रखे गए हे। मैं प्रशासन के मुखिया मन से पूछना चाहत हंव, जानना चाहत हंव, ये जब जनसुनवाई रखे गिस तो आसपास के गांव में जाकर के गांव के सामान्य नागरिक मन से, किसान मन से, युवा मन से, महतारी बहिनी मन से, प्रशासनिक अधिकारी मन जा करके पूछे कि तुमन ला का तकलीफ हे? जब अडानी पावर प्लांट के शुरुआत हो रहिस हे, तो किसम किसम के घोषणा करे रहिस हे, किसम किसम के वादा करे रहिस हे। आज तक कोई भी वादा पूरा नहीं करे गए हे। अउ एकर साथे साथ, एकर साथे साथ हमन उद्योग के खिलाफ में नहीं हन, लेकिन प्रदूषण मुक्त उद्योग चाहिए, रोजगार युक्त उद्योग चाहिए, किसानी मन गड़बड़ मत होय, अइसे उद्योग चाहिए। पर्यावरण स्वीकृति, मोर निवेदन हे, साहेब मन बइठे हे, मोर निवेदन हे, सबो छत्तीसगढ़िया हे, उमन गांव के रहइया हे। अब घर के खेती बर्बाद होवत हे, बड़े जान डेम ला अवैध कब्जा करके रखे हे, एकर पानी के निष्पादन के कोई दाई ददा नहीं हे। लइका मन जाथे, छत्तीसगढ़िया लइका मन रोज मरत हे, लेकिन प्रशासन ला घलो चेत नहीं हे। अडानी पावर तो ओकर भाटो बने। अउ ये 1370 मेगावाट में आसपास के गांव के मन के स्थिति बहुत खराब हे। अउ ये कहूं 1600 अउ बाढ़ जाही, तो विकास बर मनखे कि मनखे बर विकास? काकर बर? मनखे मरत हे, अडानी के विकास चाहिए कि छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के विकास चाहिए? प्रशासन से मोर आग्रह हे, मोर निवेदन हे, एक बात अउ कहना चाहत हंव, अतेक विरोध काबर होवत हे, ये बात ला संज्ञान में रखना चाहिए। कोनो ला पैसा दे के विरोध में नहीं बलाए गे, पैसा दे करके समर्थन में बलाए जात हे। अउ तकलीफ हे गांव वाले मन ला, गांव वाले मन ला तकलीफ हे, महतारी बहिनी मन ला तकलीफ हे, बेरोजगार नौजवान संगवारी मन ला तकलीफ हे, तेकर सेती ये विरोध के स्वर उठत हे। प्रशासन के महती जिम्मेदारी हे कि ये विरोध काबर होत हे। यदि एक व्यक्ति भी विरोध करत हे, तो ओहा चिन्हांकित होना चाहिए, वो नामांकित होना चाहिए। अउ साहेब तुंहर मन से मोर निवेदन हे, का ये प्रशासन के मिलीभगत तो नहीं हे? जेन जगह में उद्योग से प्रभावित गांव हे, ओला छोड़ करके इहां जन सुनवाई रखे के का उद्देश्य? एकर मतलब ये हे, कहूं न कहूं भय हे प्रशासन ला। अउ ये जन सुनवाई के बाद, ये जन सुनवाई के बाद कतका झन विरोध में बोले हे, कतका झन विरोध में कागज दे हे अउ कतका झन समर्थन में बोले हे, एला डिक्लेयर करके जाहू साहब। नहीं तो नेंग छूटे के काम होथे। हाँ, समर्थन होगे, समर्थन होगे, अउ हमन स्वीकृति देवत हन एकर बर, ये बात नहीं होना चाहिए। ये प्रशासन अडानी पावर बर नो हे, ये प्रशासन के तनखा आम जनता के टैक्स से पैसा से मिलथे। तो आपके महती जिम्मेदारी हे, आपके महती जिम्मेदारी हे कि आम आदमी के विरोध के स्वर ला जाने जाए, पूछे जाए अउ ओकर बाद एमन निर्णय लिया जाए। 1370 मेगावाट बिजली उत्पादन केंद्र जब खुलिस, तो कौन कौन सा वादा करे गे रिहिसे, अब वो वादा मन कतका कन पूरा होय, प्रशासनिक अधिकारी मन कभू अडानी पावर से पूछे हव? 400 झन गे रहेन, हमला बाहरे खड़ा कर दिस, ना हमला ऑफिस में आन दिस। ऐसे का हे जनता कि जनता के बर कलेक्टर बने हे, लेकिन कलेक्टर ह जनता से नहीं मिलिस, और हमरे चुने आदमी मन ला ऑफिस में बैठार के, एसी में बैठार के ओकर मन के बात ला सुनत हे। हमन कतना गए गुजरे हन छत्तीसगढ़िया मन ह कि हमन अपन बात ला जब रखे जात हन त कलेक्टर के अतना समय नहीं है कि हमर बात ला सुन सके। कंपनी आज खुलत हेबे, कंपनी के कारण कार्बन जो निकलत हे ओमे नाइट्रोजन ऑक्साइड हेबे। नाइट्रोजन ऑक्साइड जब पानी जब गिरथे त पानी गिरे के बाद सल्फ्यूरिक अम्ल बनथे। ये सल्फ्यूरिक अम्ल हमर सब्जी भाजी, हमर धान और जितना हमर मन के बिल्डिंग है तेकर मन के पूरा सर्वनाश करत हे। कंपनी में जो कोयला जलत हे ओकर से सल्फर निकलत हे, सल्फर निकलत हे वो हमर मन के लंग कैंसर करत हे। कंपनी से निकलने वाला कार्बन मोनोऑक्साइड, कोनो लइका सिगरेट पिए चाहे बीड़ी पिए चाहे मत पिए, हमन ऑलरेडी पाँच-पाँच सिगरेट हमर लइका मन इसने पियत हे। पांच सिगरेट काबर, हमन तो कार्बन मोनोऑक्साइड ला सूंघत हन, हमर लइका मन तो मरेच बर पैदा होए हे, हमन तो पांच सिगरेट इसने पियत हन। ओकर बाद एमन का करत हे, कोयला जलत हे तो कोयला जलत तेला एमन ह जमीन में गड़ावत हे, ओकर डस्ट ला गड़ावत हे, ओमे फ्लोराइड निकलत हे। वो फ्लोराइड के सेती हमर दांत पीला होवत हे, लइका मन के दांत पीला होके जल्दी जल्दी गिरत हे, मुंह में दांत के कैंसर होवत हे। एक कंपनी खोल के का करना चाहत हे भाई? खेती किसानी सब के सर्वनाश करत हे। चिचोली में एक दिन एक झन हमर दाई गोबर थोपे ल जात रहिस हे भाई, तो ओकर एक्सीडेंट होके ट्रक वाला चपेट के पूरा ओला चटनी बना के रेंग दिस। का कर सकिस शासन ह, का कर सकिस एक कंपनी वाला मन? जतना कंपनी खुलत हे, एक्सीडेंट के पूरा आए दिन एक्सीडेंट हो, लइका मन मरत हे भाई। कंपनी वाला मन कहिथे स्कूल देबो। प्रधानमंत्री, मैं चैलेंज करत हूँ चैनल के माध्यम से अडानी ला, प्रधानमंत्री कौशल विकास योजना, और तहु मन अपन किथो कि अडानी कौशल विकास योजना, कौशल विकास योजना से तुमन कोन छत्तीसगढ़िया के कौशल के विकास करे हो, कोन ला नौकरी में लगाए हो? बड़े बड़े बात करत हो तुमन, किथो कि हमन रोजगार देबो, स्वास्थ्य देबो, स्वास्थ्य के माध्यम में पूरा खिलवाड़ करत हो, पूरा हमन ला बीमारी के जगह बनावत हो हमन छत्तीसगढ़िया मन ला। एमन कहिथे स्कूल ला अच्छा करबो। मैं चैलेंज ये चैनल के माध्यम से भी चैलेंज करत हूँ, कौन सा स्कूल एकदम जबरदस्त है आसपास के गांव मोला दिखा दे। ना वो लइका मन के शौचालय के निर्माण है ढंग से, ना स्कूल में शिक्षक निर्माण है। ये सब तरफ से छत्तीसगढ़िया मन के शोषण करे बर आए।